क्यों मेरे गैल गैल आया है? मैं कहूँ, मेरे पीछे आने की कोई जरूरत तो और किधर जाऊंगा मैं? खामखा रुक्के में रुकाण लाग रही। तन्ने मेरी बेइज्जती करवा दी, वो ना दिखी तन्ने? तू मेरी कराण लाग रही, पर अड्डे के बीच में। हाँ, ये बेइज्जती तन्ने दिखी, और मेरी सारी दोस्तां के बीच में मेरी बेइज्जती हुई, वो ना दिखी तन्ने? तेरी दोस्तां आगे होई, मेरी गाम में होई है, शर्म कर ले, मेरा बाबू पंचायती आदमी लिया। पंचायत रुक जा, मैं करूँ थारी बेइज्जती, तो मैं हुई कित है, मैं बताऊंगी थमने। थमने मेरी सारी बेइज्जती करवा दी, ले जा तू इन्हें, तू पैर लिए। ये मतलब इतनी इतनी झूठ बोला करे के, ये 10-10 हजार रुपए लेकर ला के घाल दिए। 10,000 थोड़े हैं। अरे मेरी माँ, इतनी झूठ बोल्या करे के, फिर 35,000 के बता के 10,000 के घाल दिए। अरे इसी बात ना है, सुन, घाट 35 तै भी ना है यो, पूरा पूरा पड़ रहा है, 2-1 हजार तो कम है बस। मैं नु कहूँ सूं, मेरे सामने बोलने की जरूरत ना है, ठीक सै? मैं भी नु कहूँ, तू आराम तै बात कर ले, देख अड्डे में देख, छोरी छापरी देखण लाग रही गाम की। हाँ तो फिर देखा है तो, इनने भी तो बेरा लागे थारी सच्चाई का, थम के के झूठ बोलो सो, और इनकी के, और भी थमने बेरा ना के के झूठ बोल रखी। तन्ने ये 35,000 दिखे, आज ती जितना खर्चा करे वो ना दिखे तन्ने। के खर्चा कर दिया? कौन ना करे? अपनी लुगाई खातर सब खर्चे करे सै, पर थम तो रोवो सो खर्चा करते आनी। अरे कौन रोवै खर्चा कर दोड़ी, करण तो लाग रहा, और क्या चाहिए है? इतना लाख लाख के कुकर थान परा दूं। जब थारा ब्योंत ना था तो क्यां तै ब्याह के ल्याओ था? जब तो बन्नो चाहिए थी, ओड ओड हाथ की जीभ काट दी। फिर बन्नो भी बड़सर की कोनी आई मेरे तो। क्यों, मेरे माई के कमी सै? तू मेरे बेइज्जती ना कराओ, चल खड़ी हो ले यार। बेइज्जती, बेइज्जती तो तेरी होवेगी पे, मैं कोनी जाऊं किते भी, एड़े रहूंगी। मेरा मत देवी, पां पकड़ूं तेरे, चाल, क्यों देख, ताऊ हर कुकर देखण लाग रहे, काल ने के कहेंगे? तो ताऊ हर ने भी तो बेरा लागे थारे कर्म किसे हैं। मैं कोनी जाऊं, मेरे हाथ लगाने की जरूरत ना है, ठीक सै बता दी सै। अरे ने तू राखिए। अरे ठीक सै, मैं पैर लूंगा रात रात में घर में। तू चाल, इब तो चाल बनोने। मेरे आने की जरूरत कोनी, मैं ना जा रहा घर में, पां भी ना धरूं अब। किसी बात करण लाग रही स्याणी, नूना कोनी, नूना सै घर। नूना जाना कोनी ना मैंने, मैंने अपने घर जाना सै। हाथ जुड़वा ले, मान जा, नूना कोनी। हाथ हाथ ना, थम पां भी जोड़ोगे। अरे मेरे आगे ना, मेरे घर का आगे भी। बेइज्जती हो जाएगी सारा कुणबा में, नू नहीं रुस्या करे, छोटी छोटी बात को मुंह फुलाया करे। थारी बेइज्जती, बेइज्जती, और जो मेरी बेइज्जती हुई है सबके सामने, वा ना दिखी। थोड़ी मौत तो चाल्या करे, धणी बीरा की नू नहीं होया करे। 1000-2000 का फर्क सै बस। 1000-2000, कित 10,000, कित 35,000, ये तो 1000-2000 दिखे सै। तेरी दोस्त ने कह दी 10,000 का, तो 10,000 का हो गया। मन्ने कह दी, मैं कहण लग रहा 33,000 रुपया का है। मैं नु कहूँ, पहले थमने कितनी झूठ बोल रखी है मेरे ते। के बात होगी भाभी, क्यों कलह तार री अड्डा पे? अरे, किम्मे ना, 33,000 रुपया का, लेकिन इसती 35 का बता दी, उस बात पे कलह कर रही है यार। गलत करया तन्ने, गलत करया, झूठ बोली भाभी आगे। मन्ने के गलत करया है? तेरा ब्याह हो रहा तब तन्ने बेरा पाटा भाई। देवर, मैं नु कह रही हूँ, इनने मेरा ना मेरे ते के के झूठ बोला के, और थमने भी ना बताई मेरे ते, थमने तो कम से कम सच बतानी थी। झूठ चल जा, अरे कोई बात थोड़ी तेरे को। थम भी ये बात कहो सो थोड़ी बहुत। इतनी घणी थोड़ी सारा कुणबा भाई, तू है ना, म्हारा के बीच में घी ना गेर, परा हो दे उनने। समझाऊं भाभी, मान भी जा। चला जागा। छोड़ मन्ने। नू ना रुस, मान जा नहीं यार। बताऊंगी राजी राजी चालांगे, घर ने बड़ांगे, सुथरा घर पर प्रवेश कर लेंगे आज चाल। और क्या मरोड़ तो नहीं हो रहा है थारा, रुक जाओ। और क्या मरोड़ तो नहीं कर रखी इसने? तू चले आ जागा कि नहीं? क्या मरोड़ कर रखी है? अरे समझाण लग रहा भाभी ने। हाँ, समझाण लग रहा। सही कह रहे हो। मन्ने तो नू लागे थारी टूम ठेकरी में रोल पावेगी। तू चेक करा लिए। चेक कराऊंगी। पूरी 24 कैरेट की है, तू चेक। सारी हाण नू मुंह ना फुलाया करते, टिक्का बता। सुन रखी है थारी बात। अरे, के हो गया? किम्मे ना माँ, तन्ने बेरा कोनी इनका। मैं तो राजी राजी अपनी सहेली के ब्याह में गई थी, के बात होगी? ये लहंगा लेके दिया था, इसकी सहेली ने किते नू कह दी, अक 10,000 रुपया का सै, उस बात पे मुंह फुला रही है, अक मेरी बेइज्जती करा दी। इसमें बेइज्जती क्यों है? अपनी चीज है, कितने की भी हो अपनी चीज तो। अरे घर का ब्योंत भी तो देखना चाहिए माँ, के कमाऊं, छोटी मोटी नौकरी सै, उसमें ये पाटना मेरे पे खर्चे। भाई कोई बात ना, लुगाई रीस करे आए करया करे दूसरा की चीजां ने, छो में ना आया करते, समझा बुझा के लिया भाई। तो बालक थोड़ी रह रही माँ ये बे, ब्याह दी, ब्याह दी, घर बसाना चाहिए। भाई बालक ए सै मेरा आगे तो, ठीक सै, मेरा आगे तो सारे बालक सो तम। तो तू कोई बात समझा के देख ले माँ, समझ तू रोला मत ना करिए, चुप चुप रहिए। ठीक। और मैं इसने समझा दूंगी बुलाकर, मैं कह दूंगी थोड़े दिनों में जिसा इसने चाहिए ना, उसा लत्ता गहना दुआ देंगे। पर तू छो में मत ना आइए, कदे फिर पाटण ला जाए इस पे। ठीक सै माँ। पूनम है। के सै? चैन तै टिकण दोगी कि ना टिकण दो? बेटी, मैं नू कहूँ थी, छो में मत ना आवे, जिसा तने किमे चाहिए ना, अगले महीने दुआ लेंगे। ना, दुआ रख्या सै, के चाहिए? थमने मतलब सारी दोस्तां में बेइज्जती करवा दी माँ, यो तो था इसा झूठा। तू मतलब और बड़ी बुड्ढी होगी, तन्ने शर्म कोनी झूठ बोलता आनी? तेरे ते या उम्मीद ना थी माँ मन्ने। बेटी कोई ना, एक बार घणा तगड़ा खर्चा था, हल्का भी रह गया थोड़ा, लेकिन तन्ने इब चाहिए ना, इब तक थारी सालगिरह होगी, उस पर तन्ने जो कहोगी ना लाडो, मैं वो दुआ दूंगी। मैं नू कहूँ, थमने झूठ बोलने की कित जरूरत थी? जे थारा 2 रुपया का ब्योंत था तो वो बता देते, हम तो रिश्ता करने की टाल कर देते। मेरा बापू ने क्या हाँ कही थी? थम पां में जा जा के पड़े थे जब तो। आए किमे टूम ठेकरी थोड़ी सी, कपड़ा ए तो है, दुआ देंगे और नया। के गारंटी थारी टूम ठेकरी सही मिल जाएगी? हैं? के गारंटी सै? के गारंटी? और क्यों गारंटी? छोरे! हैं? कुकर बोलण लाग रही माँ की स्यामी तू? तूने मेरे पै हाथ ठाया। मैं एक और मारूंगा, तू बोल के दिखा। रुक जा। छोरे, छोरे। इस थप्पड़ का बदला तो मैं लेऊंगी। अरे मैं के, मेरी माँ लेगी इस थप्पड़ का बदला। इब देख, तन्ने दिन में तारे ना दिखाए ना, मेरा नाम भी पूनम कोन्या। पूनम, अरे मैं तेरे ते के कही थी, ताता तावळा मत होइए। तो नू सही जाके माँ, तेरे ते देख कुकर बोलण लाग रही थी। आज तो मेरी हिम्मत कोनी पड़ी तेरे स्यामी बोलण की। तो बोल ले दो बात, के बात होगी, सासू बहू की तो चालती रहा करे। हाँ, तड़कै नै इसके फिर मुंह पुराना होगा, या आज बोली सै तड़कै हाथ भी ठावैगी तेरे ऊपर। भाई, एकली बहू है या, कह लेगी तो के फर्क पड़ जाए, के मेरे गुमड़े लिकड़ गए? बस ये होया है माँ बाप का, एकला बेटा है उसने लाड लड़ा ल्यो, एकली बहू सै उसके लाड लड़ा ल्यो, फिर ये शराम गड्ढे करण लाग जाएंगी, फिर इन्हें कोसी जाइयो। भाई देख, काल नै बूढ़ी हो जाऊंगी और संभाले भी तो या आएगी ना, तो के दिक्कत होगी किमे कह दे, तन्ने हाथ नहीं ठाणा चाहिए था। देख ले, छो छो में कोढ़ काणी होगी। यो ना समझे, मैं ही समझाऊंगी, ना तो घर उजड़ जाएगा छोरे का। मन्ने कोई बात ना सुणनी। पूनम, पूनम, मेरी बात सुण, रुक जा बेटी, इतनी इतनी बात पर घर छोड़ के मत जाया कर। या इतनी सी बात लागै सै माँ? तेरे होते हुए आज इसने मेरे पे हाथ ठा दिया, काल नै तो मन्ने जान तै भी मारेगा। तू खड़ी खड़ी बस तमाशा देखेगी। ए, छोड़ मन्ने। नू मन्ना जा, तू मेरे मार ले इसके नाम के, इसने तेरे एक मारा, तू मेरे दो मार ले। ना, ना, यो पाप मैं ना कमाऊं, हमें सजा अपने आप मिल जाएगी। रुक भाई, रोक ले उसने, देख। हेलो, कड़ै बड़ रही है माँ? तो फोन नै तो ठा लिया कर, कै घंटी मार ली? अच्छा, चल कोई बात नहीं। अरे ना, नू ही पूछूं थी मैं तो, मखा खा। यो ही काम है, हैं? गेट खुला पड़या सै, हैं? ये आंगण में बैठ कर तू दांतरे पाड़न लाग रही। और के चाहवै तू, हैं? काम कौन तेरा बाप करेगा आके? माँ, इब्बे तो बैठी थी। नू तो देख लो यार, मेरी माँ का फोन आ रहा है। तू बैठ किस तरह गई? काम मैं करूंगी, हैं? तो काम करा। तेरी जबान चल रही इतनी? मेरे स्यामी तेरी जबान चल है, हैं? माँ, जबान की कौन सी बात है, तू खुद बता ना कि दो घड़ी मैं अपने घर का तो बात। फिर जबान लड़ावै मेरे आगे, हैं? हमने देख, म्हारी मेरे सासू आगे जबान ना लिकड़या करती, सांस भी किस्तां पे लिया करते, और तू, तेरी तो जबान इतनी लिकड़न लागी म्हारे आगे, हैं? तेरा इतना क्यों तो हो गया? अच्छी बात ना है माँ, बात बात पे तू हाथ ठा दे। मन्ने तू बतावैगी मैं के अच्छी करूँ? इसा के जी ना मेरा, नू बता दे। हैं? तेरा जी है, जी लगा के काम कर। मैं करूँ और कौन करे काम, नू बताओ ना तुम। तो बैठी क्यां की थी? हैं? एक्चुअली मैं बैठी थी। रसोई में जाके देखा है कितने डोबरे पड़े हैं, उन्हें कौन मांजेगा? इब रोटी पोक आई थी, गर्मी लागी थी, मखा दो घड़ी बाहर में बैठ जाऊं। तन्ने गर्मी, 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 हैं? गर्मी लग गई ना? हम कड़ै जाएंगे, हैं? हम बूढ़े हो गए, हैं? ये गर्मी में पड़े हैं, हैं? इस ढूंढ का फूक्या धंधा मन्ने। और तू? कर लूंगी काम और ना मारा। ये मखमल की देही मन्ना बनावै इसने। काम धंधे में चला, हाथ पां चला, ये जितनी जबान चल रही है ना, उतने हाथ पां चल लेंगे तो काम तावली तावली होगा। कुछ ना कहती मैं, थमने, कर लूंगी काम। तू कह के सकै मन्ने? के कह सकै है? तेरा ब्योंत सै मेरे ते किमे कहण का, हैं? क्या हो गया? हैं? हाथ लगा दे, क्या हो गया? के कहना चाहो? मैं तेरा हाथ ना लगाऊं? हैं? महारानी होगी तू आड़े की। मैं कुछ ना हुई। ना? तू तो बात तू ही डाल कर है, तू आड़े पटरानी हो, हैं? चाहवै के? कुछ भी ना। के चाहवै है? आड़े मेरी दादी बनकर रहेगी घर में, हैं? बहू है, बहू की तरियां रह लिए, समझ में आ गई ना? तो राखदी तो कोनी, राख तो बुला। नहीं, नहीं रखती, जूते सब गेट वो दबा। हाँ, इब ढोंग कर। इतना हाथ ना लाग्या, जब लगा दूंगी ना, तो मरी ए पाओगी। ठीक है? के करेगी बे? बता मन्ने, सारे दिन के करेगी? गुलाम तो कोन्या ना माँ मैं, तेरी तो बेटी जैसी हूँ, फिर मेरे गैल नू क्यों करा करे तू? जे इस घर में रहोगी ना, तो मेरी तो ना गुलाम बनकर रहना पड़ेगा। और बेटी, बेटी तो मेरी एक है, पूनम, समझ में आ गई? आइंदा भौंकिए ना मेरे आगे। बात सुणे, ये टसवे ना बावै। मैं बिमला धोरै जाऊं, जे इतणै आऊंगी ना, घर का काम ना होया ना, फिर देख तन्ने किस कोणिया तड़े लूंगी। समझ में आ गई? ठीक है। बैठी ना, खड़ी हो ले। के कहूँ, खड़ी हो ले। माँ इन लत्यां नै नू गेर देगी, तै बणा दिया कर इनकी। वा के करया करे, उस धोरै ना बणवा सकता तै, हैं? एक दिन थम बणा दोगे तो क्या हो जाएगा? अच्छा, बणा दूंगी, घणी जबान ना चलावै तू, काम तक को करता ना। पूनम, तू अचानक नू किस तरह, हैं? बस। रो क्यां थी, के बात होगी? हैं? बैठ तू आराम तै बैठ, बैठ। बात बता, के बात होगी? तू नू क्यां ती रोवै है? बात के बताऊं माँ, मेरी तो थमने किस्मत फोड़ दी। के बात होगी? किसने के कही है तेरे तै? कही के सै भाई, आज तो उनने जमा हद कर दी। आज मैंने उनकी गलती की गिणा दी, उनने मेरे ऊपर हाथ ठा दिया। के कही? गलती उनकी और तेरे ऊपर गुर्रावैं हैं। जब उनकी नासां में दम नहीं दे दिया ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। माँ, इतनी ताती तावली ना होवै, पहले पूरी बात जाण ले और उनतै बात कर ले एक बार। बात करेगी उनतै मेरी जूती, जब उनके आड़ै नाक नहीं रगड़वाए ना माँ बेटा के, तो मैं भी असली नहीं। अरे भाई, नू बता, तेरे खातर तेरी भाण जरूरी सै अक वे? अरे तो वे बिना बात तो हाथ ठावैं कोनी, तन्नै किमे ना किमे कही होगी। उनकी सपोर्ट ना लेवै, ठीक है? तन्नै के बेरा उनका के सै के नहीं है, उनका सौदा के सै, हैं? हमनै बेरा है, म्हारी छोरी गलत बोलेगी के, झूठ बोलेगी के उनके बारे में? अरे तो धणी बीरां के बीच में लड़ाई होती रहै, ठा दिया तो के बात होगी? हाथ ठा दिया? बात अगर धणी बीरां की होती ना, तो मैं कदे इतना बड़ा फैसला ना करती। पर माँ, उननै बेरा है कितनी बड़ी झूठ बोल रखी है। उननै रिश्ता की शुरुआत ही झूठ तै करी है, हर चीज में झूठ बोली है उननै। कोई बात ना, इब उननै जो कर दिया, कर दिया, इब आगे देखी हम के करांगे। उसकी माँ रांड है ना वा, वा बेलखणी, जो उसकै अक्कल नहीं लाई ना, तो हम भी असल के नहीं। बस माँ, जब मैं आई हूँ, मन्नै बेरा था इस चीज का बदला तू ही लेवेगी। माँ, क्यों इस छोरी का घर उजड़वा? चुप रह तू। उजड़वावै है। चुप रहूं। बोलना ए बहुत घणा आवै है। इसमें दिमाग सै कोन्या माँ, किसी बात कर रहे हो? होता तो ना दिमाग, इतनी बकवास ना करता आड़ै बैठ के ना यो। कोई बात ना। आए, या पूनम म्हारी चा पाणी ले आओगी के? उड़ै आके धर उतरै। धो लिया हाथ मुंह? हाँ। लो, खा लो। खा ली तुमने? खा ली हमने तो, आप खा लो। बाट तो भतेरी देखी, फिर खेतां में आपनै इतना टाइम लाग जा सै। तो टाइम लागै है, इसमें ना घाल जावा। मैं ले आई, आप जितने खाओ उतने घाल लो। और किमे भी ले आऊं? ना बस, लासी कोन्या आज? लासी आज वो पड़ोसी ले गए, उनके ब्याह भी का काम था, रायते रूते ती ले गए वे। मन्नै सारी ए घाल दी उनती। अच्छा। अपना तो काम नुए चालता रहे, के हो गया, एक आध दिन बिना सीत के भी सर जा। पूनम को लाना चाहिए आई थी, एकली आई, बटेऊ भी आया है? अड्डे पे बटेऊ छोड़ गया था अर तड़के आ ली थी। फिर अड्डे पे आया था, घर ना आया भी कोन्या, मिल जाया घर ना, कै दिन हो गए थे। किमे जरूरी काम होगा, इब ढंग ताणा किसके गेल्या करया जा है? अर आपनै बेरा है, इब नया नया तो इनका ब्याह होया है, सासरे में इसा ए जी लागै है, मिलण फेटण आ गई। तो घर के देवर तो ठीक थे ना, समझे ना? सारे ठीक ठाक सै, चिंता आली कोई बात कोनी सै। अर वो ही बात सै, इब आड़ै मेरे धोरै रहेगी, अर इसकी भाभी रही है, कुछ दिन रह जाएगी तो जी राजी हो जाएगा इसका। हाँ, तो वाए कहूँ, ये भी सुना ना, अच्छी दाम समझिए। न्यू कह देख, हम तो सां तेरे धर्म के माँ बाप ही, वा सै तेरी असली माँ, उसकी सेवा पाणी करिए, और बटेऊ की सेवा पाणी करिए। दाव ये भी बालक बुद्धि छोड़ दी न्यू कह। किसी बात करो हो आप, अपनी पूनम समझदार है, और किमे मैं समझाऊंगी, किमे उसकी भाभी समझावेगी, नुए नैया पार हो जाएगी उसकी। फिर भी नू है भागवान, आपां माँ बाप सां, और इसमें ही बालक बुद्धि सै, इसनै समझावांगे ना, जिद्दे अक्ल लगेगी इसकै। ब्याह पाछे सबके में बुद्धि आ जाया करे। अरे बात बात में देख दाल सीली कर दी, हैं? ना, मैं खा लिया रे, उठ आज वो बाजरा में काकड़ी पागी थी, वो खा ली उठ दो। फिर बता दिया कर नू, अक मैं खा के आया हूँ उड़े तै, मैं भर गया था। उस हिसाब से बना दे रोटी पानी। डटेगी नहीं बस 5-4 दिन? इब तो रुकेगी और के, जी राजी हो जा जब भेज देंगे। हाँ, ठीक। और आ जाएगा बटेऊ लेण ती। हाँ जीजी। के बात है? बटेऊ का फोन फान आवे है कि ना? क्यों? ना, कई दिन हो गए ना आई ना मखा। नॉर्मली आया करो जब तो थारी सासू, थारा धणी सारे फोन करते रहा करें। अरे इब तो मन्ने दिखता ही कोना, उनका फोन भी आया हो कोई। के बात भाभी, सुहाती तो कोना के थमने मैं? हमने तो भला क्यों ना सुहाओगी, बावली है, किसी बात करे है। तो थम तो मेरे दिन गिणन लाग रही हो, कब जावे? राजी खुशी आ रही हो ना जीजी, तो दिन कोन्या गिणा। अरे इब है ना, तू छो करके आ रही है, कह सुन के आ रही है, अर ऊपर ते ये बात बाबू ते भी ना बताई, सोल का डर बाबू तो। भाभी, मेरी माँ जो करेगी ना मेरी खातर, वा ठीक करेगी। बाबू तै बताण की मन्नै कोई जरूरत कोना। जीजी, लुगाई पतोहियां की अलग बात हो है, उनमें कम समझ हो इन चीजां नै लेके। Our new है ना, सासरे तै लड़के इतने दिन आड़े बैठे रहोगे, अगले के के बेरा के ध्यान में आ जा। ध्यान में आण नै के कर लेंगे भाभी वे? अर जब मेरी माँ नै कही है ना कि उनकी नाक रगड़वा के भेजेंगे, तो भेजेंगे। मैंने गलती ना कर राखी, आगला नै गलती कर राखी है। गलती करण नै जीजी कोई माणस ना मारया उननै। अर धणी बीर के बीच में इतनी तो समझदारी होणी चाहिए। तन्नै भी बेरा है उनका कितना ब्योंत है, के मजबूरी है, अर के लहंगा चुन्नी के बार बार पहरेगी वे। भाभी, म्हारा मामला में तन्नै बीच में पड़ण की कोई जरूरत कोन्या, ठीक सै? नीचे नै आ खड़ी होकै नै। कपड़े की तह करूँ थी। कपड़े की तह? बड़ी बड़ी अब उतरू। के पट्टी पढ़ाण लाग रही है? पर तेरे घर के नै तेरे लक्खण दिए हो, जब तू मेरी छोरी नै देगी ना, जिसी आप बेबुद्धि सै ना, इसी मेरी नै बणा देगी तू। मैं तो समझाऊं थी माँ, पट्टी। तू समझावेगी? तू शक्ल देखी है तन्नै अपणी, हैं? समझाण जी की सै तेरी, हैं? माँ। दिमाग में तो गोबर भरया तेरे में। या नू तो समझ ले। माँ, भाभी नू चाहवै सै मैं इस घर तै चली जाऊं, घणे दिन हो गए ना मन्नै आई नै। ना माँ। कै दिन होए इसनै घर में आई नै? जीजी। हैं? क्यों झूठ बोल रहे हो? मैंने ऐसा तो कुछ नहीं कहा। मेरी छोरी झूठ बोल रहा है, हैं? मेरी छोरी पे इल्जाम लगाओ तू। साची माँ, ऐसा मैं तो बस बोझ बनेगी मेरी छोरी तेरे ऊपर, है? मैंने तो नू कही थी, बात ना कर दे, के बात होगी? तू पूछेगी, मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? तू आड़े की के राजकुमारी है? कुछ कोना माँ, पर भाभी तो हूँ ना उसकी। तेरा इतना क्या होगा? मेरी छोरी तै सवाल जवाब करेगा या अपने घर में से कुछ भी कर, क्यों रे? यो ते कुछ कर का री है, चाहे नहीं कर का री है। मैं जो कहूंगी ना, वो ए तो उड़ै होगा और वो ए आड़ै होगा। और घणी जबान चलाई है ना, तो ना ये छोड़ दूंगी गैर कने। तो मैं के किसे की बेटी कोना के, मन्नै बता दे। बेटी है ना, तो उनकी बण कै रहिए। आड़ै के बण कै रहणा तन्नै? निकल, पड़ती जाओ ना। ना, तमी तो अपनी छोरी नै एक बात कहण पे बुला ली, मेरे सारा दिन मारो तो मैं। तेरे इसे लक्षण हो ना, तो तू अपना ढूंढ बसा ले। तेरे तो उठती बैठती का लागा ना, जब बड़ी बढ़िया सै। अरे एक काम क्यों ना करती माँ तू, एक दिन में एक के साथ मार दे ना, कम तै कम रोज नू कुट कुट के तो ना मरूंगी। तेरी बेटी की ढाल अपने बाप के घर ना जा सकती मैं, उसकी नाक ना कटवा सकती। इसे मजबूरी का फायदा ठावे ना तू। जिस दिन मारण की नौबत आगी ना, उस दिन मैं पाछे कोना हटूं, तन्नै मार दूंगी मैं। और के कहणा चाहवै तू? ना मतलब के है तेरा कहण का? मैंने उरै आके अपने बाप की नाक कटवा दी? मेरा घर है यो, हक है मेरा। हाथ जुड़ा ले, मत नाक में घी घाल, मैं कुछ ना कहंदी। हाथ जोड़ कर ना म्हारे पायां में पड़ी रहा कर, पां धो धो पियोगी ना, जब तेरी जिंदगी स्वर्ग बनेगी, समझ में आई ना, तो नरक में जीवेगी। सुन गई? सुन गई। चल, इसके मुंह मत लाग्या कर। इसे कुण से काले चाब राखे थे मन्नै, जब रिश्ता करया ना, बाबू मेरा राजी राजी हांड्या करता। मेरी छोरी टोटा में पली है, धापे घर में ब्याहूंगा, चाहे कुछ करना पड़ जाए। बाबू तो खुशी खरीदण चाला था, पर उसनै नू ना बेरा था, ये दुख उसकी बेटी का पीछा ना छोड़े। लो पानी। बैठ जा, तू खड़ी होगी। काम करूँ और मैं। यो के लाग्या तेरे मुंह पे? ना, कुछ ना, पड़ गई थी। पड़्या बाद नू तो ना लाग्या करे जिस तरह तेरे लाग रही है। सच बता, के बात है? फिर बेरा तो तमने भी, अक मेरे चोट क्यूकर लागी हो। तमने अपनी माँ का बेरा कोन्या के? जब कुछ कर ना सकते, तो पूछ के भी बिरान क्यों होया करो? माँ ने भी छाती भर राखी है। क्या बात पे हुई थी लड़ाई, नू तो बता दे। रोज किस बात पे होया करे? मैं तो चाहे अच्छी बात कह लूँ इस घर खातर, पर माँ ने हमेशा नू लागे कि मैं कुछ कहण के लायक ही कोन्या, कुछ अच्छा कहण के लायक ही कोन्या। बहुत हो लिया, क्यों ना आपां बाहर रहण लाग जावां? तड़के लोग के कहेंगे, के रिश्तेदारी कहेंगी, इनकी गलती किसे ना दिखेगी। सबने नू लागेगा अक बहू पे बूढ़े सास ससुर की सेवा कोन्या हुई, तो चली गई एकली। हाँ, तू लोगां की सोचे जा, अर माँ मानण नै तैयार कोनी। मैं तो थारे बीच में फंस गया। फिर तम क्यों चिंता करो, मार लेगी, कूट लेगी, कदे तो इनका भी मन भरेगा नहीं। न्यू कह्या करें, 20 साल में तो कुरड़ी की भी बाह बढ़ जाया करे, तो के ऊपरला मेरी ना सुनेगा? तू कद ताईं पिटती रहेगी तू? माँ नै भी तो थोड़ी शर्म करनी चाहिए, वो का ठावै। कोई ना, बड्डे हमारी, के हो गया, मार दे तो। मेरी माँ नहीं मार दिया करती, तम मत ना कहियो कुछ। के कुछ ना कहूँ, इब ताईं मैं चल्या जांदा उरे तै, फिर मेरे पापा की भी तो आग अड़ जा मेरे। हे राम जी। राम राम बुआ। राम राम बेटा, तू क्यूकर आया? माँ बतावै थी तबीयत खराब हो रही आपकी घणी। अरे भाई, न्यू ए चलता रहे इस उम्र में। के बात हुई? बस संग सी कोनी, कई दिन हो गए। अच्छा। हाँ। हितेश कित जा रहा है? वो न्हाण घर में दो चार कपड़े धोता होगा। वो कपड़े धोवै है? भाभी कित जा रही है? वो अपने घर नै जा रही है भाई। अच्छा, आप बीमार पड़े हो, घर नै है। भाई, मेरी माँ तो बोलै झूठ है, ठीक है, साची साची क्यों ना बतांदी, माँ रूस के जा रही है? रूस के ना जा रही, तन्नै रुसाई थी। के बात होगी भाई जी? किमे बात ना भाई, छोटी ही बात थी। अर माँ नै आज भी मेरी ही गलती दिखै उसमें। तन्नै तो छोटी सी बात लागे, तू जाणता कोनी बचपन तै किसा है यो। 1 मिनट में छो छो में नाश करके धर दे। घणा छो रहा है भाई तेरे में, घर क्यों ना बसाया जा रहा तेरे पे? बुआ का हाल देख ले, के हो रहा है, ध्यान तो रहंदा है कोनी थारा? ध्यान की बात तो छोड़ भाई, मन्नै 10 दिन हो गए छोरे तै न्यू कहंदे, मेरी फोन पर बात करा दे रे, मैं समझा ल्यूं उसनै, फोन मिलाण जोगा नहीं हो रहा है। कुकर करा दूं भाई, एक बात बता, उसने खुद का नंबर तै ब्लॉक मार राख्या, सारे कुणबा का नंबर तै ब्लॉक मार राख्या। जब उसके मिलते नहीं तो बात कुकर करा दूं माँ तेरी, न्यू तो बता दे। भाई, जे फोन नहीं मिलते तो माणस धोरै माणस तो जा सकै। मैं चाल पड़ूंगी, जे तू छोटा बाप का हुंदा हो तो मैं हाथ पांव जोड़ लूंगी, मन्नै कह लेंगे जो किमे कहणा होगा। रहण दे माँ, तू तो, तू उड़ै जाओगी ना, वो दोनों तन्नै उल्टा सीधा बोलेंगी, अर मेरे पै बर्दाश्त होगा कोनी, फिर तो मैं तोड़े करके आऊंगा सीधा। घणा बड्डा बणने की जरूरत ना भाई, अपणा जाके उसनै मना ल्या और लिया, ठीक सै? ठीक सै भाई, ले आऊंगा, लेकिन एक बात बता, मैं कुकर चला जाऊं? अरे मेरी माँ की हालत तो देख ले, एकली नै छोड़ के कुकर जाऊं? बुआ धोरै मैं रुक जाऊंगा, तू जा उसनै आराम तै मना ल्या, ठीक सै? अड़ै की टेंशन ना ले। ठीक सै, टाइम लगेगा जब चला जाऊं। टाइम कोनी, इब्बे जा, घर उजड़ जा, फिर आओगा। तड़कै जाऊंगा मैं, ये पहुंच जाऊं पहले। तड़कै? ये सही है भाई, बुआ। भाई, मेरी तो कोए सुणता कोनी हो, लेकिन तू इसे गैल पड़ा रहिए, काल भेज दे इसनै। मैं इब्बे भेज दूंगा, काल के कहो आप। नहाण की तैयारी होगी बे। और पाणी घाल दिया ना, नहा लूंगा। हाँ, लियो। बहू का के हो रहा है? किमे इनके घर में कोई बातचीत हो रही है? क्यों, तन्नै के लागे? किमे बात ना हो रही, ठीक ठाक सै। फिर आन कई बार देख ली, उदास सी रह सै, के हो रहा है, क्यों ना? पर इसी तो कोई बात कोना, पर दिख मन्नै भी है, खाण पीण की कमी ना, फिर अने क्यों सूखती जा है, पर भड़क तो इसके घरां की भी कोनी अपणे की। तो फिर के बात सै, क्यों मुरझाई मुरझाई रह सै? ना तो ओड़ बालक घर ना होते, आंगण में चहचहाटी सी माची रहे। ओहो, फिर तेरे आगे के नाचती हांडेगी? सुसरा है तू, तो शर्म तो करेगी। इतनी तो देख तन्नै बेरा भी है, लिहाज शर्म तो अपणी बहू नै सै, कितना आदर मान राखै सै। हाँ, चल बात सै, चल छोड़ इसनै तो। और न्यू बता, पूनम कद जाएगी? उसके किमे सूट साट ल्या दिया है? इब रुकेगी वा। रुकण नै कितने दिन हो गए, इसकी सास भी बूढ़ी हो रही सै, और बेचारी एकली दुखी हो रही होगी उठै। मतलब तू के सोच रहा है? मैं अपणे धोरे तै बात बणा रही हूँ कि सासू का ही फोन आया था, बोली चौधरण जा रही है तो रुक जाएगी और थोड़े दिन, एक अच्छा जी हरा जी रह जाएगा, आड़ै किमे काम ना ऐसा है। Our new बोली खोला भी नाट रही सै दूध दाध तै, थारी लामणी भी होई आली, तो रुक लेगी और थोड़े दिन। तो दूध तो नाट रही सै डांगरां, थोड़ा काम हो जाए के? फिर वा ऊं दुखी हो रही होगी, बूढ़ी बीरबानी ऊं सै। जब मैं दंगताणा कर दूं के अगली नाटगी, और फिर छोरी सै, तन्नै बेरा है, मैं माँ हूँ, फिर मेरा भी जी थोड़ा सा और थोड़े इतने दिन, थोड़े दिन और सही। तो भागवान घणे दिन हो लिए भी ना, इसके ल्या के लत्ते का भी जो ल्याणे हैं, वो ल्या दे, और इसकी कर दे तैयारी। कर दूंगी, और वो बात है, फिर एक बार पूछ लूंगी मैं फोन करके इसकी सासू धोरे। पूछ ना, तेरली बहू नै भेज दूं, इब यार इसे तो यार मिल आओगी थोड़े दिन। फिर भी इसका जी लाग्या रहोगा, इसकी भाभी चली गई तो फिर इसका जी लाग जाएगा के, हैं? नणद भावज दोनों बढ़िया तरियां रहवैं सैं। हाँ तो रहवैं, वा तो ठीक सै, इसकी सासू के भी तो चाह होंगे, वा भी एकली पड़ी रहे। अच्छा, दोनों बतला ले, काम मिल के करने। तेरा तो बहम हो रहा है, दंगताणा होया करे के किसे गैल, जब भेज दूं, जब बुलाओगी, जब। तू के मानना है, राम की भी ना मानना है। ले मेरे लत्ते ले दे। ल्या दूंगी। और इतनी करे तो मैं पूनम तै पूछ लूंगी, ठीक सै? मैं तो न्यूए करूँ था भाई, अगले दुख पा रहे होंगे, वो बटेऊ से रोटियां खातर वो तंग पा रहा होगा। कर ली। इतनी भी बूढ़ी ना हुई है उसकी सासू के बटेऊ की रोटी भी ना घाल सके वा। ठीक है, और भेज दूंगी मैं जब या कहोगी। ठीक है। बात आ रही है, बहू कर दे है काम। रुक जा इब, घालूं पाणी, आ जा। लत्ते तो ठा ल्या। मेरा भी दिमाग बेरा ना कड़े जा रहा सै। दिमाग हो तो जाओ किते, सटक रहा है तेरा। देख बेटा, तन्ने भी घणे दिन हो गए, तेरा भी घर सै उठे, वा बूढ़ी एकली दुखी हो रही होगी उठे, अपना जाके संगवा ले। दुखी के होणा था बाबू, दो माँ बेटे सैं, कर लेंगे अपना, और थोड़ा दिन और रुक जाती मैं। तो कै दिन हो गए तन्ने आई ने? इतने दिन रुक्या करें के? ब्याह होया पाछे बेटी घर बार की हो जाए। नमस्ते। नमस्ते, आ जाओ, बैठो। और घर में ठीक ठाक हैं सारे? हाँ, सारे ठीक हैं। थारी माँ ठीक सै? हाँ। बेटा, किमे चा पाणी बनवा के तेरी माँ तै। आ गया बेटा तू? बैठ जा, बैठ जा। ले कुर्सी ले ठा के ना। और काम धंधा ठीक ठाक चल रहा है ना? हाँ बाबू, सब ठीक चल रहा है। चलो बढ़िया है, ठीक ठाक चल रहा है। हम तो भगवान तै या प्रार्थना करें, न्यू सुथरी ढाल चल रही, बढ़िया गुजारा हो जाए। अरे बैठे बैठे बात तो करे जाओगे, ठंडा ठंडा लियाओ किमे, और खाण ती समोसे समोसे भी ले आइयो। लियाऊं, वो सारी चीज लियाऊं, जा सूं। जाओ फिर। राम राम जी। राम राम। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। क्या करो माँ? किस मुंह तै बड़्या आड़ै? हैं? सुनो के? शर्म आवे है के? के सुनो, चुप रह। शर्म तो तमने आनी चाहिए माँ। हमने? इतने दिन हो गए आड़े बिठा रखी, घर कोनी बसाना चाहते के इसका? हे, थारे लखणा बैठी है ना, ठीक है। अरे के नानी याद आ गई जब इस म्हारी छोरी ने लेण आ गया तू, हैं? लखण तो दिखण लाग रहे हैं माँ, बाबू की स्यामी किमे और, अर ईब किमे और। घणी जबान ना लड़ावे, ये जबान चाले जब छोरी घर ना आई सै। तू के बीच में आए, मतलब बात कर ले, देख भाई। बात कर ले। क्या आड़े? खुद लेण आए हैं तो बटेऊ इस घर के, के बोलण लाग रही हूँ? बटेऊ? इसने कौन बटेऊ कह दे? बटेऊ है यो। म्हारी छोरी क्यां ती काढी तुमने घर तै, हैं? क्यां ती? इब के करणा है? लिकड़ जा आड़े तै। जिसे इसके काम है ना माँ, उन हिसाब तै तड़े ए खागी। अर हमने नू भी बेरा है, ये लखण कड़े तै मिले हैं। लखण तो तेरी माँ के दिखण लाग रहे हैं। किस तरह मेरी माँ के सामने बोलण लाग रहा है तू? इसे बात पे उस दिन मारा था, और आज फिर वो ही काम करण लाग रही तू। तेरी इतनी हिम्मत, तेरी माँ ने दूध पिया रखा ना, तू मेरी छोरी का हाथ लगा के दिखा, लगा के दिखा। माँ, डट जाओ ने, तेरी छोरी इनकी किमे लाग गई, ये तेरी छोरी के किमे लाग गई। चुप रह जा, नहीं जबान ना हलक में तै बाहर काढ के गेर दूंगी। माँ। समझ पाई के है? अगला अपनी गलती मानण लाग रहा तो भेज दे, नहीं ना करना है। यो इब्बी भी आड़े ही ना पिटण की बात कर रहा है, हैं? यो गलती मानण आ रहा है। तो वो काम में इसे करे ही है यार। तू घणा भाई मैंने। हाँ, इब गलती भी मैं बताऊं, अपना घर क्यों ना बसा ले जाके? इसा ना होई, मैं भी मार दूं तेरे, इसने तो मारे दिया। इन्हें कितनी देर हुई आए ना, हैं? इसे की भाषा बोलण लाग गया तू, चुप रह जा। माँ, बात भाषा की ना है, बात या हक की है। हक की बात तू सिखाओगी मारती? थप्पड़ इतने मारूंगी यार, मुद्दी जाके लगेगी। चल बेटी तू, चल, देखे ना इसे। घर का नाश तो माँ तू ए करवाण लाग रही है, इसका भी घर उजड़वा है। बैठ जाओ जी। और कोई बात नहीं, तो ये गुस्सा में थे। छोरी ने जुकर बात भर राखी है ना, नू ही बोल। रात रात डटो, बाबू ने कहवांगे, समझा देंगे, घाल देंगे सबेरे। देख रिश्तेदार, मैं तो चाहूँ अपना घर बसाना। जब तम अपनी छोरी ने समझाओ और मेरे गैल भेजो तो बहुत अच्छी बात सै, नहीं तो फिर इनके दिखने लग रहा। ना ना, हम के म्हारी छोरी का उजड़वा के राजी हैं, समझावांगे क्यों ना, और चली भी जागी या। मैं बस इसे बात की मारी आया था, मैं बाबू तै उड़े जाके बात कर लूंगा, के बेरा उन्हें ना बेरा हो। कोई ना, एक बार बाबू आ जा है, फिर बात करांगे बैठ के। और बाबू ने किसी चीज का ना बेरा, उन्हें तो नू ए ना बेरा घर में के चल रहा है के ना, बस माँ एक संभाल रही सबकी। या तो बात सै जी, जब घर के बड़े बूढ़े नहीं बेरा हो ना, तो उस घर का नाश नुए होया करे। कोई बात नहीं, तम बैठो, मैं खाण पीण ने बना के ले आऊं। बाबू। हाँ बेटा। सो गए के? ना, जागूं था, के बात है? मन्ने किमे बात करनी थी थारे ते। के बात सै, बोल बेटा। मैं नू कहूँ थी, जीजी घर आ रही है ना, राजी खुशी में ना आ रही, उड़े लड़ाई करके आ रही है। अर आज जब बटेऊ लेण आया है ना, तो मेरी माँ घालण ने तैयार कोन्या, उल्टी उनकी बेइज्जती करी है। लड़ाई करके आ रही सै? अरे बटेऊ लेण आ रहा सै, तो इसके गैल भी अड़बात करे सै। और मेरे घर में मन्ने इब ताईं भेजे नहीं। आ क्यों आ रही सै, किस ढाल आ रही सै? बाबू, मैं बताण जरूर लाग रही हूँ, मैं ना चाहती अक जीजी का घर उजड़ा, पर मेरा नाम मत ना लियो। ना तो माँ फेर मारेगी मेरे। तेरे पर भी हाथ ठावै सै? बाबू, एक बार ठाया हो तो भी, छोटी छोटी बातां पे मारे मेरे तो। मैं तो अपणे घरां भी ना बता सकती। तो बावळा बेटा, मेरे ते तो बता दिया, घर में क्या चीज चाल रही सै? मन्ने डर लागे था थारे ते, मन्ने सोची कदे तम भी। क्यों डरे थी? ये कोई डरण की बात हो सै? चल कोई बात नहीं, इब तो रोटी राटी खुआओ, सांझ हो रही सै ना, सवेरे देखूंगा मैं इन्हें। इब कलह करूंगा ठीक कोन्या, सवेरे समझाऊंगा अच्छी दाव इसने। कित चाल पड़े है? घर ना जाऊं बाबू। घर ना जाऊं? छोरी कोनी जांदी है? उसका के जाण का जी करा है घर ना? क्यों, जा कोन्या गी? जागी वा। चल भीतर बैठो, चल बैठो। अरे ओ ऋतिक, उरे नै आ। तेरी माँ कित सै? उरे, क्या हो गया बाबू? बुला उसने, पूनम ने बुला। पूनम। के बात होगी? के बात थी? बटेऊ एकला जाण लाग रहा था। एकला जाण लाग रहा था? हाँ, जांदी कोन्या पूनम? अच्छा, ये न्यू बोल्या ना, इब काम कोन्या, ये रुक जाएगी इब थोड़े दिन और। अच्छा, ये बोल रहे हैं? हाँ। कितनी की झूठ बोल रही? झूठ में झूठ बोल। झूठ भी है? कितनी की झूठ बोल रही? तेरे समझ में कोनी आई? समझाया करता ना बार बार। तू छोरी ने समझा दे, भेज दे उसके घर ने। और तू के कहती? अक या तो राजी खुशी आ रही है, बटेऊ ने भेज राखी है, इसकी सासू ने भेज राखी है, हैं? एक बार भी नू नहीं समझी अक मन्ने नू बेरा पाटना चाहिए अक या राजी खुशी आ रही है कि नहीं। राजी खुशी आ रही है, और के लड़ाई झगड़ा करके आ रही है। पूनम, तू बता ना। हाँ बाबू, राजी खुशी आई थी मैं तो।